भाविक भक्त आणि गामे गामेती आये हमार कविजन, हे तांडेर नायक, कारभारी, हसाबी नसाबी, बारक्या सो कसेरा, बकल लांबो सोडियर ता येल जरी ता सुजगो। तो संत लोग केगे, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। हालो। सेवालाल महाराज, रामराव बापू, सामकी याडी। वाह, वाह, वाह। सेवालाल महाराज, हा, ए हमारे समाजेर माई असे महान संत वेन चलेगे। हा, वो आय करता है माझा मुळे आपण भजन बोले कळो। कोनी काई? आई मंडप मळो। ई तो बगर कपडारोज मळगो आज। हा, देखे रे कामच छे। कतराई पाणी आये। नी तो मनो हम निकर रे जन आधी झडी सुरू वेगी। हो। मग फोन कीदो भियान, मको टिपन टापन छ काई, तो वो केला छ क लागो। हा, हा। जेती आये हम। हमें कपडा नान पेरा, अतरा अतरा जाडे दिकाळे हम भी। वही केला को काई घाल दे भाई। वो कपडा वाला झंपर झुलाए ते हम, पाणी न लागणो मको। आंगन आजी छतरो, कपडाई पाणी आए तो आंग निकळ जाओ। हो। ए सारू मस्तक मेलतानी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। श्री राम महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु महाराज की जय। चैतन्य शक्ती, हा, हा, पारब्रह्म जगद्गुरु सेवाभायान वंदन करतानी चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। तो हमारो अंकुश भाऊ आचे विचार बतायो। वा भाई, वा, वा, वा। एक दन आणो छ, एक दन जाणो छ। हा, दी दन छ। वसेज हमारो गणेश महाराज। वा, वा, वा। वसेज हमारो भगवान महाराज। हा, वा। सुभाष भैया कते ना आयो? माइन तो नंदी फूटे नारी सन, तू आयो कते? ए सारू, आचे महान कवी छे, आता बी काही कमी छेनी भैया। छेनी। एक रमेश महाराज जी। हा, हो। तू तो भूलत गोर बापू। वो उसके लागो भूल गो काय तू। तू तो घर में भी ध्यान रखाड़े, मन मालूम सु। हो। वसेज हमार रमेश महाराज। वा, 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 वा। दिकारो कोनी पण आज गामे चटेन चले गए। कोनी आरो। हा गे मारो। करतानी पहिले नमो माता, दूजा गौरी गणेश। तीसरा नंबर माता पिता, चौथा गुरु का उपदेश। कोनी काई? वा, वा, वा। तो आपणेन आसो जन्म मळो ई। हो। फेर मळेवाळो छेनी। छेनी रे, छेनी। ओसो संत आपणेन मळेवाळो छेनी। छेनी। ओसो काई मळत आपणेन? कोनी काई? तो तुम कोनी कळो, आपण आप पछतारे। भारती पछतावा जाहीर बात। हो। सेवालाल बापून तो दिटेच कोनी। आपण तो दिटेच कोनी कोई। पण रामराव बापून दिटे। हाव। अतरा समजाय पण कोई माने कोनी। माने कोनी, माने कोनी। हा, और एक एक शब्द ध्यान आहे आपल्याला। ओ सेवालाल महाराजेर शब्द अनमोल वेगे भिया। वेगे। ऊ जे केलागो तो पण वाते पूर्ण घडगी। घडगी, घडगी। ऊ जी केवोच। दिल्ली राजा बणाऊच केलागोच। पण भुंगळ्या सोटा लेन आऊचू केलागोच। वती न माने, तो लाते चकदा चकदन मारियू केलागो। वती न माने, दबा दबान मारियू। पण दिल्ली रेकडा राजा बणाई करून केलोच। ये तयारच छेनी सोटा खायेन, तरी मानेनी। मानच मान, एकला मानून लागेवाळो। बोल खोटे पडेवाळा छेनी महाराज। मारे बाहेर वेगे बोला तारा बोला। नाम कन रे बाळा? युवराज उमेश राठोड। युवराज उमेश राठोड। हे याडीरो पडपोतो। 21 रुपया आवगे। ओर संत 21 रुपया सप्रेम भेट। ओन कळवो भजन। वाह, वाह, वाह। सत्य बोलो, सत्य चालो, मोती वाळो रे लिए हवालो। अरे आज भी हवालो लच। दीपालदारो कुण लेवाळो भिया? आत एक वात बोल रे छन, वत एक वात बोल रे। हा, एवढी सत्य बोलेवाळा, आपली एवढी कत्ती लायची। कोनी गे? तू केरोची भुंगल्यार सोटा लाई, हाव। खेराळीरो लाई, मानेप छेनी भिया। ओर हाते मानून लागेन। पण मान्य करा तो। आपण चले जाय मान्य केन मालम बादे माई। मोदी। मायन बेटा भारी वेगो। कोरोनार काळे भुलो भिया। हाव भडा। बेटान बीमारी लागी तो याडी गी कोनी भिया। हाव, मुंबई दवाखाने में तरी। कळजे टकडान छोड दिनी। हाव, बेटा, बेटा केला या मग हे ना। सेवा भाया कना केलागो, 1739। वा, वा, वा। और जन्मेर बाद हाव। रंगे रंगे बेमारी आय केला। हमार गणेश महाराज इनोर सामते 21 रुपया सप्रेम भेटा, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। वा, वा। चालू विषय सुरुवात। हाव। जना कळो, हाव। याडीन बेटारो नातो काई छ। देख। अन मालक जर बीमार विये, हाव। तो बाई गी कोनी रे। गी कोनी रे, गी। कोटाम छोड दिने बोलले जा। परत लेरो मालक। हाव। अन बाई जर विये दवाखानेम तो भिया गोच कोनी। गोच कोनी, गोच कोनी। देखली कलागो दुसर। हाव। पण चेहरा कोनी दिटो। कोनी दिटो रे। असे सेवा भायार बोल। हाव। अनमोल वेगे अनमोल। मोदी। असो जायज लाईन काई लेणो देणो। कीडा ज्यादा आवरे। कोनी काई? जना असो खेळ वेगो भिया। आचे आचे चलेगे भिया। हाव रे हाव। तमार हमार काई विषय छेनी। काई विषय छेनी। छेनी, तम हमेन जाणू लाग्या। कोनी काई? हाव। पण हम भजनेन चलेगे। देख। अन आय बाबू भजनेती, हा, हा। हमने घरेम सुद्धा आय देरे कोनी राजा। काई मरेच काय उदून? सावधान घरेम छेई कला। हाव। कतरी कतरा नाही बाटी छे हमने। घळमेती। घळमेती। हा, हा, हा। असो सुंगरेगो राजा बीमारीरो। मेळ लागो कोनी। मेळ लागो कोनी, एकमेकेन धक्को कोनी लगाय। कोनी। असो खेळ छ भगवान। हा, हा, हा। परंतु वो वात केन चलेगो। चलेगो, चलेगो। करतानी? हा। अबे ताणो अनमोल वाते वेगी, अनमोल। मोती रावे रावे गे। असो अनमोल वाते केन चलेगो भिया। अरे सोनेर सिंग बळगे। काई रे गो, केवगो जको। 5-5 लाखेन एक एक बळद वकरे आजकाल। हाव, हाव। कोनी के? हाव नी। अनमोल भाषा वेगी बापू तार। वा, वा, वा। पण वो वाते अमलेम लीदे। कोनी? हाव, रुपया कटोर पाणी वचे करन केवो। कोनी के? कटोर मध्ये एखादी। रबिया रबे राजा रावे। 13 चणा वगे। 13 चणा एवढी एवढी वकरे कोनी। 10 रुपया सीधे रे, कुछ 5 रुपया फेक दे रे तो बता। 13 चणा, ओन पको मालम रे, मार समाज 13 चणा बरोबर लग झाकने। हाव। लिदे कोनी ध्याने। लिदे कोनी भिया ध्याने माई, के लाग तो रीस आव। हाव नी। डंडा काढियो लो। म चलेगो भजने एवढी गाँव गामे। हा, हा। अब याडी बापेर भजन बोलो म। आवडी एवढी लकडी काढन चलाव। हा, हा, हा। सरळ डिलेप चलाव, मको नक्की मारे सारो। अरे बापू, यन थोपा मको ई कसेन चलाव। ए, याडी बापेर भजन जल्दी बंद किया। अब हमने काय मालूम, यम काय तकलीफ है। वो एक बेटा चक्रवादळ आवडी काय भारी धार, पकड पत्तर वराले देव। जीवते घर पाळणा के तो। आज एक दिन दोपेर घर पडगो, प्युअर घर। पडून राजू, ये घरेर वरती काय धोको छे वो घरे। हो। नाही एवढी वाज मको, पडे सरीक तो काही दिखा। ई होड्यान आव जावलो, ई चिक्कर। दी तीन मनक्यान खुंदच वावई मी। मानेनी। हरिनाम घेता वाया गेला, कोण ऐकला? ऐसा कोण ऐकला? ए नामे मावडी ताकद छ भिया, राम नामेर माई। ए नामेती पाणी को भाटा तरगे। कोनी काई? राम प्रभु सागरे पर सेतु बांधतानी परली पार लंगो। पण आपण नाम सांभळेन चमकाचा। हाव, हाव। हमने टाइम छे। कोनी काई? पण आज बक्कळ सांभळ रे छे। हा, खूब कमाए छे। कोनी काई? पण एक कवी के बोलो, तूने जो कमाया है, तो दूसरा भी खाएगा। काई करायची, तू जर कमाय तर दुसरोच खावाळो, तर काई मरमर करायची? कोनी काई? कमावाळ छ। नाही छ। करेवाळ चले गे। चले गे। ऊ काम आपणेन येवाळो छेनी भिया। छेनी, छेनी। कोनी काई? एर सारू ई नाम, नाम घणो अटल छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ए नामे शिवाय तरणू पाय छेनी। छेनी। हाव, हाव। कोई केरी छेचा। राम नाम सब कोई भजे, ठग ठाकुर और चोर, जिस नाम से ध्रुव प्रहलाद तरे, वो नाम कुछ है और। वो नामेर विचार करा। हाव, हाव। 13 कोटी बाबा रे गड जाए, भजन करे गगड़ी। 13 कोटी बाबा रे गड जाए, भजन करे 13 कोटी पाप कट जाए रे, भजन करे एक घड़ी। हाव। एक घड़ी वेळ काढेर गरज छ काढे। अच्छा, अच्छा, अच्छा। आपणे जो पापेर जो नाश विये, हाव। तो ये नामे गंती वच, नामे गंती। 13 कोटी बाबा रे गड जाए, भजन करे गगड़ी। 13 कोटी बाबा रे गड जाए, भजन करे। भजन किदो, जतरा पाप किदो तो नाश वेगो भिया। ओन कत 13 कोटी पाप कट जाए, भजन करे एक घड़ी। 13 कोटी बाबा रे गड जाए, भजन करे एक घड़ी। 13 कोटी बाबा रे गड जाए। भंडारा पाडे जान बेटो तुकाराम महाराज। अन सोता प्रभुरो स्वरूप दिटो। वा, वा, वा। कुणसे डोळाती दिटो? कुणसे? ये डोळाती दिकायनी, जो दिसे तो नासे, हा। जो ना दिसे, वो सासे। वो दृष्टीती देखणू लागी। हा, हा। पण आता तो मुकाबला परेड पहलवान दिकाय। असो भजन काई जनो सामने कोई भी तरी। हा। 13 कोटी बाबा रे गड जाए, भजन करे गगरे। 13 कोटी बाबा रे गड जाए, भजन करे गगरे। भजन बोले देवा देवा। 70 पूजे तो देव मिले तो मैं पूजू एका पाड। वा, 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 वा। भाटाती जर पूजे तो भगवान मळेवाळो छेनी भिया। छेनी। तेरा भगवान तेरे पास, मीन मार्गे से चलो। वा, वा, वा। आबा गरज काई? कोनी। आबा गरजे देनी। दिवे दोटी दी लगा। खरोखर ई याडी चलेगी। हा, हा। आज 12 दन वेगे। 13 दन छ काय, हा? 13, 13। 13 दन। हा। आज रामेरो नामेरो दान छ। वा, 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 वा। सवार अन्नदान। शाबास। कोनी काई? हो, जोड लागत। तो याडी दिकावाळ छेनी भियाई। छेनी, छेनी। करताणी। हो। ओ याडीर वर्णन करेर छ, वर्णन। भलाऊ याडी ए आए छी काई ए, बेटा बोडी झुराचा तारे वा। मुराती तारी देखेन, बेटा बोडी झुराचा तारे वा। देखे। भलाऊ याडी ए आए छी काई ए, बेटा बोडी झुराचा तारे वा। बेटा बोडी झुराचा तारे वा। मुराती तारी देखे। नव मिना ए याडी दूध पराई। बोल भाई, बोल। नव नाडीरो दूध पराई। भलाऊ याडी ए आए छी काई ए, तारी झुराचा तारे वा। बेटा बोडी झुराचा तारे वा। हाव। 9 मिना 9 दन याडी पेटेम वगाई। हाव। अरे नव नाडीरो दूध पराई। पराई, पराई। करताणी या। हाव। तार मया आपण मळेवाळ छेनी दुमार। छेनी या, छेनी। कोनी काई? हाव, हाव। अंगळी पकडन तू तो चलाई। वा, वा, वा। ज्ञानेरो दडा तू तो वताई। ए भलाऊ याडी ए आए छी काई ए। बेटा बोडी झुराचा तारे वा, मुराती तारी देखेन। बेटा बोडी झुराचा तारे वा, मुराती तारी देखेन। बचपणेरी तारी आठवण। अरे, बाप रे, बोल। तारी माया कळेनी हमनेन। अरे, भलाऊ याडी। आए छी काई ए, बेटा बोडी झुराचा तारे वा, मुराती तारी देखेन। बेटा बोडी झुराचा तारे वा। मुराती तारी देखेन। हाव, ओ याडीर आठवण। हाव। पगे पगे मावळ छ भिया आपणेन। हाव, हाव। कोनी काई? हाव, हाव। याडी म्हणजे हाव। आई ती आई असते। कोनी काई? आईसारखे प्रेम जगात जगात नसते। हाव, हाव। जगेर माई वसो प्रेम मळेवाळो छेनी। हाव, हाव। आपणे एवढी आई ती आई असते। कोनी काई? हाव। याडी बाप रोजडा सांभाळत असते। अब ऊ तो घणोच छ याडी बापेन। आपणे एवढी। देखे आपण टाइम वेगोच, आप दुसरी फेरी। कोनी काई? कूलर फॅन सोत असते, अशी ती सेवा कोट करत असते। पृथ्वीराज संतोष चव्हाण हे भाऊ समती 21 रुपया सप्रेम भेटावं। धन्यवाद, धन्यवाद। हा, सेवा भायार आशीर्वाद। सेवा भायार आशीर्वाद। हमार टाइम आत वेगोच। वेगो, वेगो। कोनी काई? हाव, हाव। वाजा वाज रे दयाळू तारो वाजा वाज। वाजा रे गाजा रे। आणो लागो रे मंडप भयाणो लागो। हाल। हाव। अतरा कार्यक्रम करतो हुयो मात मारे कार्यक्रमेन रजा दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।